एक मेरी माँ की 100 रुपये विधवा पेंशन थी, किसे की पल्ली बना दी, कोए बचोड़ी सांझ के खिचड़ी दे देंदा, कोए परिवार में तै न्यू सहारा दे देंदा। मेरे ताऊ जी ने आपकी पिलसण में तै मेरी बेबे ती मशीन सिखाई, बड्डी थी भाई, 2-2, 5-5 रुपये फीस होया करती, लेकिन म्हारे पे वा भी कोन पूग्या करती मेरी माँ पे। म्हारे ती मास्टर न्यू उल्टे हाथ करांदे, प्रार्थना में न्यू डंडे मार दे भाई, एक भाई जो फीस नहीं लेके आ रहा वो उल्टे हाथ कर लो न्यू। एक तो डंडे मार दे, म्हारे पे फीस कोनी, दूसरा सीजन की टेम होंदी, जिस तरह कपास चुगाई की टेम है, तो ओस ओस में वजन चोखा बढ़े भाई कपास का। हम न्यू सोचते अच्छे तो मास्टरां के डंडे तै बचांगे और अच्छी अपनी तोल में कपास घणी होवेगी। कि मतलब जै मैं हूँ और मैं किसे, कोई बालक है, कोई आदमी है, उसके गेले नॉर्मल भी मैं हंस के बोल पड़ी, तो मेरा के खसम बना दिया गया। ये चीज सहन करी है मैंने। फिर भी आज के टाइम पर कुछ लुगाई इसी है, इतने गंदे गंदे तो कमेंट करें, मतलब कुछ औरतां ने तो इसी इसी बात कह रखी है मेरे ती जमा सोशल मीडिया पे, जब मैं बळ जाऊंगी ना सळै में, उस दिन भी मेरे में घा भरे कोनी। जिस दिन हम इकाण उकाण की गाड़ी में बैठ के चालां नी, म्हारे न्यू आवेगी, म्हारी भी माँ ताळा खोल पांदी, म्हारे भी भाभी हुंदी, हम रोंदी कूकदी बड़ां उड़ै। लेकिन आज आप सबके सामी माफी मांगूंगी आप सब तै, क्योंकि आज मेरे ऊपर तै जो ये ताने मारी है, इसी होंदी तो तू पहलेड़ा घर बसा लेंदी, इसी होंदी तो तू भाटा जाम ले, इसी होंदी तो पत्थर जाम ले। भाई पिछाणी नहीं भाई, तू उस टाइम पर तू हंसदी खेलदी कली होया करती, आज तू एक आंसुआं पुतला हो रही है। तो वकील साहब, आपने देखी हूँ मैं, भाई मैं के थी, लेकिन आज सोशल मीडिया पर आज भी कुछ लोग इसे हैं, मतलब उन्होंने ला के भाई मैं तो, क्योंकि मन्ने कोई न्यू तो है कोनी भाई, मन्ने कोई कमरे में रोक के मेरी माँ बैठाए रखेगी, भाई बैठाए रखेगा। मैंने जिस टाइम में मेरे सिर पर दूसरी चुन्नी गेरी गई, मैं जाणू मेरे लगे के बीत्या। सुसाइड भी नहीं कर सकती मैं, सुसाइड करूं तो मेरी माँ ने मारती, इतने दुखां तै पाला। राम राम जी सारयां ने, मालिक तै जमा जोड़ के विनती है जी, सब अपने अपने घरां में राजी खुशी बसो। आज मैं आई हूँ नारी की आवाज मंच पे अपनी जिंदगी की कई इसी बात लेके जो सोशल मीडिया पे मैं भी वीडियो के थ्रू नहीं बताण पाई हूँ और के बेरा आप सब भी नहीं देखण पाए हो। तो सब तै मैं हाथ जोड़ के यह रिक्वेस्ट करूंगी कि मैं दर्शना हरियाणवी के हूँ, कित तै मेरी जिंदगी चालू हुई, किस मोड़ पर आज मैं खड़ी हूँ, सारी बताऊंगी और पूरी सुनियो। और भाई उसके बारे में आप अपनी राय भी जरूर दियो। तो सबसे पहले तो बहुत बहुत धन्यवाद नारी की आवाज मंच का, जो मेरे ती आज मौका दिया है अपनी जिंदगी की सारी आप बीती शेयर करने का। मेरा नाम है दर्शना और आज मैं आप सब ने बना रखी हूँ दर्शना हरियाणवी। तो मेरा जो जन्म होया, मेहंदागढ़ी गांव की मैं बेटी हूँ, जो हांसी का पास में पड़े है। और मेरे जो पिताजी थे, वो कदे टेमां में तो वही पुलिस में अफसर होया करदे, लेकिन न्यू कहा करें, टेम की मार इसी हो जाया करे है, उसका आगे भाई बड़े बड़े जो शेर खान होवे ने, वे भी चित हो जाया करे हैं। जो मेरे पिताजी थे, पुलिस की जो नौकरी थी, वह उनकी किसी कारण तै छूट गई थी। ऑन ड्यूटी पे तै ही वो सस्पेंड कर दिए गए थे। तो उसके बाद जो मेरे पिताजी थे, वो ज्यादा भाई दारू पीण लागे, भाई दुख हो गया उनका बहुत ज्यादा। अक भाई तेरी नौकरी छूट गई, एक तो इतनी अच्छी पोजीशन पे थे, फिर ऊपर तै भाई हम ही चार बाहण और दो भाई, छह तो बालक, दो धणी बीर आप। तो एक तो भाई अच्छी खासी कमाया करदे, कोई टेंशन कोन थी, फिर एकदम तो नौकरी छूट गई, तो सारे ढाल की ब्याधि होगी। तो मेरा जो पिताजी था, उसने अपनी जिंदगी जमा दारू में डबो दी भाई। तो मेरी माँ के करे बेचारी, माँ ने भाई अपने जुकर तुकर करके अपने कदे लोगां के गुदड़े बनांदी, कदे लोगां के दिहाड़ी पर जांदी, नू कर करके भाई नू कहा करें, देखो जिसका आदमी दारू पीणिया बन जे ने, क्योंकि पाछे तो मेरी माँ जमा ठाडे घर की बेटी आई थी, ठीक है, मेरे नाना का किसी चीज का तोड़ा कोन था। सासरे भी मेरी माँ आई तो मेरा दादा तीन योजना सरपंच रहोड़ा था, आड़े भी मौज का घर में आई। लेकिन जिस टाइम पे ही मेरी माँ आज धरती पर नहीं है, तो वह इसे इसे दुख देख के मरी है, जो मैं आप सबके स्यामी मेरी पूरी बात बताना चाहूँ हूँ। जिस टाइम पे मेरे पिताजी दारू में बह गए, तो हमी माँ ने भूखे मरदे, तो माँ का ये पल्ला पकड़या करदे, तो उसने बेचारी ने घणे दिहाड़े भर भर के हम पाले, भाई स्कूल में भी बिठाए। फिर दिन रात अगर कोई दारू पीवेगा तो या तो सीधी बात दिखे भाई, अगले का शरीर कै दिन चलेगा। तो मेरे पिताजी के सांस की बीमारी होगी थी और वो जमा खाट में रहन लग गए थे। और इस तै भुंडी के बनेगी भाई, आखिरी में जिस टाइम पे मेरे पिताजी एक्सपायर हुए हैं ना, उस दिन भी मेरे चाचा हैं, हांसी में हैं इब भी बिजली बोर्ड में, उसने दवाई दिला रखी थी भाई। डॉक्टर ने नू कहा था भाई, 5-4 दिन तो ईश्वर तेरे तै हाथ जोड़ां, तू इब तो दारू ना पिए। लेकिन मेरे जो पिताजी थे ना, उनने मतलब यूं मान ले शरीर को खत्म ही करना था और म्हारे ती दर बदर ठोकर खुआनी थी। उनने 4 दिन आखिरी के जो थे ना, उनमें भी तूड़ी में लको के दारू धर रखी थी। उन टेमां में भी मतलब मेरे पापा वा दारू पी गए और उनने जो पी, उससे उनका मतलब दिक्कत हो गई बहुत ज्यादा। भी कम तै कम हमने भी नू पापा दिख्या करते म्हारे, नू तो थी भाई पापा है म्हारे, और हमने जमा नू छाती पे गेड़े राख्या करते, बेशक शराब पिया करते, मेरी माँ का मारा कुट्टा भी बहुत करते, लेकिन म्हारे ती नू छाती पे गेड़े राख्या करते। लेकिन उस दिन जब मेरे पिताजी ने दारू पी आखिरी में, तो हांसी तक भी कोनी पूछे भाई। मेरे चाचा और उसे टाइम पे गाड़ी में ले गए थे, लेकिन हांसी तक भी कोनी पूछे भाई, उनकी सांस टूट गई। और उस टाइम पे जमा मैं हूँ, उस टाइम पे जमा कच्छी पहरे हांडू थी भाई, मन्ने नू भी नहीं वो था, बस लाड थे पापा के। बेशक पापा दारू पिया करता, लेकिन भाई बाप तो बाप ए हुआ, देखो भाई कालजे पे गेड़े राख्या करता, बस इतना ही लाड मिल्या बाप का तो हमने भाई। फिर चालू होगी म्हारी जिंदगी अगली। छह बहन भाई हां हमी, विधवा माँ, और कुछ भी घर में नहीं है भाई। ये देख लो, एक तो नू कहा करां आदमी खत्म हो गया ना, और उसका जो कोई भी चोखा सहारा हो किमे भी पीसा जोड़ के जा रहा हो, किमे और करके जा रहा हो, तो लुगाई ना आसान हो जे। एक किस्म का नू कहा करां भाई, हम तो लंगार के लंगार थे छह। तो माँ ने तो भाई कित जागी, माँ गेल तो मर कोन सकती, उसने तो म्हारे कानी भी देखना है। हमी स्कूल में बिठा रखे थे भाई सारे बाहण भाई भी। कुल मिला के हम पढ़ाई में भी, मैं नू तो कोन कहती भाई जमा हमी भाई लेफ्टिनेंट बनन के थे, लेकिन हम पढ़ाई में भी ठीक थे। जिस हिसाब तै मतलब म्हारे पे भी सुविधा कोन थी, उसमें भी बिना कदे भी आज मतलब किसी क्लास में फेल होए, मैंने 10वीं पास करी है 2004 में। तो इस आप सब भी इतना अंदाजा ला सको भी इसे हम नरा नरी जमा नू कोन थे कि भाई हमी पढ़ाई में खराब हां, लेकिन कई बार के होया करे भाई सुविधा का अभाव में अपने अंदर के जो टैलेंट हुए हैं वे मर जे हैं। तो म्हारे गेल नू बण्या करती, एक मेरी माँ की 100 रुपये विधवा पेंशन थी, और खेती में भी उस टाइम पर, आज तो भगवान की दया तै फसल सुथरी हो, उस टाइम पर जमीन इतनी उपजाऊ कोन थी म्हारी, तो उसमें भी नू मान लो भाई म्हारा गुजारा भी कोनी होया करता। लोगां के, किसे के गेहूं के किल्ले काट्या करते, किसे का चुगाई पर कपास ने जाया करते, नू कर करके म्हारा पेट भरया करती मेरी माँ। किसे के गुदड़िया में तागे घाल दी। मेरा मेहंदागढ़ी गांव के भी सारे छोटे बड़े मैंने देखे हैं ना, मैं कोई नूक भी कोई झूठ बोलूं, आप सब तै जो भी बात बताऊं, मेरे गांव वाले भी जो देखो कमेंट करके ताम भी जरूर बताइयो कि भी मैं जो बात करने लग रही हूँ सही कहूँ या गलत। किसे की पल्ली बना दी, कोई बचोड़ी सांझ के खिचड़ी दे देंदा, कोई परिवार में तै नू सहारा दे देंदा, नू कर करके मतलब हमने अपना पेट भरया है। स्कूल में जांदे तो उस टाइम पे 2-2, 5-5 रुपये फीस होया करती, लेकिन म्हारे पे वा भी कोनी पूग्या करती मेरी माँ पे। म्हारे ती मास्टर नू उल्टे हाथ करांदे, प्रार्थना में नू डंडे मार दे भाई, एक भाई जो फीस नहीं लेके आ रहा वो उल्टे हाथ कर लो, नू आड़े इन पोल्यां पै को नू डंडे मारया करदे मास्टर। फिर म्हारे दर्द भी होंदा भी, माँ ती नू कहंदे, "माँ, कै तो फीस दे दे, हम स्कूल में कोन जावां।" लेकिन मेरी माँ बेचारी फीस नहीं होंदी ना, मेरी माँ नू कहंदी, "बेटा, आप तामी एक काम कर लियो भाई, प्रार्थना हो ले ना, आधी छुट्टी का पाछे चले जाइयो।" तो नू लुक छुप के चाह घणा है पढ़ाई का, लेकिन ना म्हारे पे किताब होया करती। इब कई बालक इसे हो क्लास में भी, कई तो दिखा ले, कई मरोड़ भी कर ले, मैं कोन दिखांदा मेरी किताब में। नू कर करके भी हमने भाई 10वीं तक मेरी माँ ने हम पढ़ाए हैं। और भाई पढ़ाई के साथ साथ मेरी खुद की इतनी रुचि थी खेलां में, बहुत घणी, बहुत कुछ सोच रखा था मैंने। मखा भाई शरीर मेरा हट्टा कट्टा था और मेरे मन में इतना चाह था भाई मैं बढ़िया तो खेलां में खेलूंगी। और उसके बाद में जिस तरह पापा की तो पुलिस की नौकरी अधम रह गई थी, लेकिन मैं जरूर लागूंगी पुलिस में, मैं इतनी मेहनत करूंगी कि भी पापा ने जो भाई मुकाम नहीं मिला वो मैं हासिल करूंगी। लेकिन मेरे ऊपर तो कोई सपोर्ट करणिया कोन था भाई, ज्यांते मेरी मन की मन में रहगी। फिर जिस तरह 10वीं क्लियर होगी, बाहर पढ़ाण का मेरी माँ का ब्योंत कोनी, अक भाई बाहर पढ़ा देगी। इस बीच में को हमने भाई इन दिनां में को नू मान लो पढ़ाई में जब हम ही नू फीस खातर और परेशान होया करते, तो मेरी एक और बड़ी बेबे उसने सिलाई सीखी। आज तो मेरे ताऊ जी धरती पे कोनी, मेरे ताऊ जी ने आपकी पिलसण में तो मेरी बेबे ती मशीन सिखाई बड्डी थी। भाई, म्हारा तो बाबू था ना, वो ताऊ था। सच्ची बताऊं तो आप सबने, हम ही गाम में जावां, इब्बे भी हम याद करां भी म्हारा ताऊ म्हारे धोरै बैठता, म्हारी दुख सुख की सारी पूछ्या करता। लेकिन वो भी नहीं छोड़्या हमने, क्योंकि पापा ने तो जिंदगी मतलब खराब कर ली थी अपनी। लेकिन ताऊ इसे थे म्हारे, सारी म्हारी पूछ्या करते, म्हारे धोरे सोया करते। पापा का एक्सपायर होए के बाद में भाई म्हारा नीचे तो हम सोया करते सारे, बरंडा की छात पे म्हारे खाट ताऊ की रहा करती, सारी पूछ्या करते, सारी बताया करते। ताऊ ने अपनी पिलसण में तो बड़ी बेबे ती मशीन सिखा दी। उस मशीन ते म्हारा ठीक गुजारा चलण लग गया, तो हम ही थोड़ी थोड़ी करके घर में चीज भी जोड़न लग गए। और जे सारी बातां पै आवां नी के के जिया है, तो म्हारे ती जे ताऊ नू होंदा ना त्योहार है, म्हारे ती जे खील गुजरी भी दुआ देंदा ना, तो म्हारे नू होया करता, म्हारे ती करे के मिल गया। तो या जिंदगी जी है भाई हमने। म्हारे घर में ने दीवा के चांदणा में हम पढ़ी, हाँ, दीवा के चांदणा में हमने सूट सीमे हैं सारी बाहणां ने। लोगां के आधी छुट्टियां तक नू मान लो भाई, एक तो डंडे मार दे, म्हारे पे फीस कोनी, दूसरा सीजन की टेम होंदी, जिस तरह कपास चुगाई की टेम है, तो ओस ओस में वजन चोखा बढ़े भाई कपास का। हम नू सोचते अच्छे तो मास्टरां के डंडे तै बचांगे और अच्छी अपनी तोल में कपास घणी होवेगी। तो नू मान लो भाई, जिंदगी में ना जीण का जी तो घणा था, लेकिन जीण का मौका कत्ते कोनी मिल्या। बात आगी पढ़ाई लिखाई तक भाई, इब कुछ नहीं करती तो छोरी का सीधी सी बात है भाई, ब्याह कर दिया, मशीन सिखा दी भाई, ब्याह थ्या हो लिया। देखो, या बात मैंने पहले भी आप सब तै बताई, अर आप सब तै छुपी कोनी है कोई भी बात भी। मेरे गेल जिंदगी में के के घटित होया है। मेरी शादी होई, वा मेरी सक्सेस नहीं होई। इस बात ने मैं ज्यादा नहीं छेड़ूंगी, क्योंकि कई ढाल की दुनिया होवे है, सारे ढाल के लोग होवे हैं, नू कहनी है कि इसी होंदी तो पहलड़ा बसा देंदी, फलाण धकड़ मुकड़। ये मैं जाणू या मेरी माँ जाणे, मेरा परिवार जाणे भाई, मेरी माँ ने बहुत रंग चाहे तो मेरा ब्याह कर दिया, लेकिन मेरे धी दर्शना ते दर्शना हरियाणवी बनाण में जो सबसे बड़ा हाथ है, एकला गरीबी का नहीं है। एक जो समाज के जो ये ताने बाने हैं, जो मतलब आदमियां की सरकार होया करे हूं तो, लेकिन म्हारे समाज में जड़े ती मन्ने देख्या ना, तो लुगाइयां की सरकार चालै है भाई, सारे जड़े भी चालै है, क्योंकि आदमी है ना इतना, मतलब, नू छोटी छोटी बातां तै नहीं मारेगा किसे नै, जितनी आपस में लुगाई मारे है। मेरा जिस टाइम पे भाई भगवान ने मेरे ठोकर मरवाई भी, मेरी जो शादी सक्सेस नहीं हुई, उसका मैंने बार बार बताया है, इस बात में कोई दोहराया नहीं है। आज भी नहीं मैं इस बात को वो करण लाग रही, क्योंकि मैंने जो भी जी राख्या है वो ही बताऊं हूं मैं, नू कोनी कि मैं कोई कहानी घड़ू हूं। आज भी सोशल मीडिया पर आ रही हूं मैं, सारी चीज बताऊंगी क्यों तो मैं सोशल मीडिया पर आई थी। आज भी आप चेक करके देख लियो कि एक बांझपण, विधवा की बेटी और बांझपण और गरीबी, सब कुछ, यूं मान लो उसमें के के जीना पड़ा है, मैं जीने लाग रही हूँ। हो लिया जो होना था ना, मैंने उस सीकड़ में ही पैर मारने, क्योंकि आज मैं इतनी मजबूत हो रही हूँ कि मैं बोल भी सकूं सारी बात और भाई कह भी सकूं हूँ, क्योंकि मन्ने मेरी जिंदगी में सुण्या बहुत कुछ है समाज में, और सुण्या इतना है कि मतलब जै मैं हूँ और मैं किसे, कोई बालक है, कोई आदमी है, उसके गेले नॉर्मल भी मैं हंस के बोल पड़ी, तो मेरा केवड़ा खसम बना दिया गया। ये चीज सहन करी है मैंने। और जो इसी इसी औरत देखी है मैंने समाज में, के बेरा वे एक बाड़े अर एक काढ़े, वे आज भी सीता बन रही है, क्योंकि मैं एक विधवा माँ की बांझ बेटी हूँ। और वे के बेरा सारियां ने नहीं कहंदी मैं, लेकिन आज भी सोशल मीडिया पर कमेंट पड़े हैं, वे ठाडे घर की और नू कहा करें ना छटोड़ी, छटोड़ी बद है। आज तक ऐसे वैसे शब्द यूज कोनी करे थे, लेकिन आज आप सबके सामने माफी मांगूंगी आप सब ते, क्योंकि आज मेरे दुख भी है, खुशी भी है, मेरे में हिम्मत भी है और मैं टूटी हुई भी हूँ। मेरे में सब क्यांए का संगम है आज। तो मैं आप सबने मेरे ती हिम्मत दी है, मेरा कुणबा सिर्फ थाम हो, क्योंकि बात जब मेरे पीर की आवे तो एक मेरा बड़ा भाई था, वो 2014 में घर ते लिकड़या था। दिमाग में दिक्कत हो गई थी उसका, किसी ने सुल्फे की बीड़ी भर के दे दी थी, उसने नशे की लत लागी थी, सर पर बाप कोनी, गलत संगत में पड़ गया था वो, उसके दिमाग में दिक्कत हो गई थी, तो वो लिकड़ गया था। वो आज ती मतलब बावड़िया नहीं है, ठीक है। दूसरा जो भाई है, आज माँ भी एक्सपायर होगी, बाप पहले हो रहे थे। दूसरा जो भाई आज ध्यान टूक भी कोन खावे, जो मेरे गेले बीत रही है ना, वा मैं जानू। माँ नी, बाबू नी, भाई मेरा लिकड़ के जा रहा, एक और भाई है, वो आधी हाण भूखा अर आधी हाण तिसाया। और फिर भी आज के टाइम पर कुछ लुगाई इसी है, इतने गंदे गंदे तो कमेंट करें, मतलब कुछ औरतां ने तो इसी इसी बात कह रखी मेरे ती जमा सोशल मीडिया पे, जब मैं बळ जाऊंगी ना सड़े में, उदन भी मेरे में घा भरे कोनी, वे मेरी आत्मा में भी धधकेंगे। या औरतां की देन है, एकले आदमियां की देन नहीं। रही बात सासरे की, एक बेटी ब्याह दी जावे, थ्या दी जावे, सासरे चली गई, लेकिन उसने पीहर में आए बिना सरे कोनी। ठीक है भाई, हमने नू मन समझा रख्या, भाई ती भी नू कह रख्या हूँ, तो परिवार घणा है अच्छा, मौसी है मेरी, काके ताऊ हैं, भी सारे कहे जाओगे, "आओ बेटी, आओ बेटी," लेकिन नू कहा करैं जी, देखो आपकी देली तो आपकी देली होवे है, ठीक है। इब कोई काण मुकाण हो जाए तो म्हारी मजबूरी हो जाए भाई, क्योंकि काण मुकाण में नहीं जावां तो नू कह देंगे भाई छोरियां का तो घमंड हो गया, छोरी काण मुकाण भी कोनी आंदी। जिस दिन भगवान क्या न करूं तो मेरे गांव के खेड़े बसो, जिस दिन हम काण मुकाण की गाड़ी में बैठ के चालां नी, म्हारे नू आवेगी, म्हारी भी माँ ताला खोल पांदी, म्हारे भी भाभी हुंदी। हम ही रोंदी कूकदी बड़ा होड़े, सारी बाण चार बाण हम ही। पहला पड़ोसियां ता भी ताली लेवांगे, फिर हम ही गेट खोलां, फिर हम ही भीतर जाके जो हाल देखां हम। ये मैंने पाछले दिनों वीडियो भी गेरी थी, किते सारा घर में कुत्ते के गोबर खिंडे पावेंगे, किते घास ए घास पावैगा। जो म्हारे गेले बीत रही है ना भाई, मैं ज्यादा के बताऊं, वा किसे दुश्मन गेले भी नहीं बीतता। जब मैं बार बार कहूँ, चाहे किसी ने मेरा कितना भी बुरा कर रखा है जिंदगी में, हे मालिक, किसे गेले भी ऐसा बुरा ना करी जो म्हारे चार बाहणां गेले, पांचवें भाई गेले करा। अरे ऊपर तै जो ये ताने मारणी है, इसी होंदी तो तू पहलड़ा घर बसा लेंदी, इसी होंदी तो तू भाटा जाम ले, इसी होंदी तो तू पत्थर जाम ले। फिर उनके दिल देखो भाई, परमात्मा ने तो म्हारे दिए, लेकिन धरती आळां ने भी कसर नहीं छोड़ रखी म्हारे गेले। माँ ने मेरा तो यो जिंदगी में जो भी होया, पाछले दिनां में, मेरी पाछली शादी में जो भी होया, दोबारा जिस टाइम में मेरी माँ ने मेरा घर बसाया, कै दिन बैठाए रखेगी वा मेरे ती, नू बताओ। आज मैं तो ये बात सबके स्यामी रखूं, लेकिन मेरे तै घणी और इसी इसी बेबे हैं जो बेचारी कहण कोन पांदी, ठीक है। और उनके गेले कह रहा, मेरे तै भी भूंडी भूंडी बीत रही है, लेकिन उन पर बोल्या कोन जावै, बोल्या मेरे पे कोनी जांदा, लेकिन मैं थारे दम पे बोलूं, आज जो भी बोलूं। और मेरा बोलण का मकसद एक ए है, जे एक और बेबे ने भी हिम्मत मिले मेरे कारण, तो भाई मेरा यो बोलणा और मेरा भाई थारे स्यामी आणा मेरा नू हाल सफल हो गया। क्योंकि नू कोनी कि भाई एक मन्ने मन्ने दुख है, समाज में दुखी दुनिया है। म्हारे समाज में कई चीज इसी है, कहण में तो नू आवैंगी, अक भाई ये ना आजकल कौन कहवै है, हो तो जाओ टाबर, आजकल कौन कहवै है, हो गया तो तलाक, हो कर लिया दूसरा ब्याह। नहीं, जिब हमी आपस में रिश्तेदारियां में जावां हां, दो लुगाइयां गेले बैठां हां, ओड़ै जो चाहे आपका खसम का गेले गेले छह खसम कर रही हो लुगाई, ठीक है, और किसे ने बुरी लागे तो 14 बुरी लागो, किसे का लेके कोन खा रही, अपने खसम की कमाई खाऊं हूँ, ठीक है। और यो वीडियो वे भी देखेंगे जो जिनने इसे इसे कमेंट मेरे पर कर रखे हैं, छह छह खसम कर जे हैं, और फिर भी घसट देनी नू कमी काढते हैं, किसी होंदी तो या दूसरा क्यों बसाया इसने, वो ही बसा लेंदी। म्हारा भाग था यो, म्हारे नसीब थे ये कि म्हारे माँ बेटियां का समाज में ठोकर लागणी थी, म्हारा जो भाग था हम भुगत रहे हैं, कोई बात कोनी, लेकिन हमने वे काम नहीं कर रखे जो थारे जिसी कुछ सती हैं। और जब मैं सीधा बोलूं, कुछ और तो इसी भी हैं, एक दो तो कि टेम धर फलानी जगह और तेरी हामी सबूत दिखावांगे, अर फलाण दिखावांगे। उन ती मैं सीधी आज फेर कहूं, यो साबित है, अर यो साबित है, ज्यांतै खुली बोलूं, जित भी किते जाऊं हूं, ओड़ै खुले धड़ाका नू बताऊं हूं, फलानी जगह रह री हूं। ठीक है, एक सबूत दे दो। मेरे गेले जितने भी बड़े छोटे जुड़ रहे हैं, सब तै जमा हाथ जोड़ के कहूंगी बार बार, गरीब की बेटी बेशक हूं, गरीब की घरआळी बेशक हूं, भीतर मेरा आज भी साबित है, सदा साबित रहूगा। जो मेरे गेले खड़्या है, उसने कदे नू नीचे नहीं लखाणा पड़ेगा, नू लखावैगा वो मेरे कारण। ठीक है, यो मैं खुद विश्वास दिवाऊं। और जो ये इसे गलत कमेंट करे हैं, तम सबूत देओ, भोंको मत। ठीक है, मेहनत कर रखी है और इनने साथ दे रख्या, छोटे बड्डा ने, सारयां ने, सुसरे, जेठ, देवर, सब नू फोन धर की नू कहवेंगे, लाइयो राज बहू ने के वीडियो बना रखी है, यो कमा रख्या हमने। ठीक है, पीहर, सासरा, रिश्तेदार, शहर में रहूं 11 साल तक, सब कह के नू काळजे में बसूं हूँ, यो कमा के दिखाओ तामी। अर इन चीजां के बीच में बहुत कुछ सहन करना पड़ा हमने, नू कोनी कि मन्ने सहन नहीं करना पड़ा हो। जड़ै ना कमी होई, ओड़ै भी मैं झुकी हूँ। ठीक है, और जिस टाइम पे मेरी जिंदगी में ये भाई केस और ये जो समस्या चल रही थी, सुलझेड़ा रही है, जो चीज चल रही थी, उस टाइम पे भी मैंने बहुत कुछ जिया, कोई सहारा देण को नहीं आया। ठीक है, लेकिन जिस टाइम पे मेरा फैसला होया, अभी मेरा ओड़ तै सिर उठा, उस टाइम पे म्हारे घर में टक्कर बाजी। या है म्हारे समाज की सच्चाई। इस तै भुंडी के सच्चाई होगी कि एक बेटी का गेला कोई तू मैं होगी, किसका कोनी हो जांदी। दो चार माणस कट्ठे होवे अर जावे, 100 ढाल की दाब लावे, छोरी की भी पूछे, भाई छोरी में के खोट है, भाई म्हारी घर तै बाहर गेड़े है, गलत चलण चाल रही, के हो रही है। मेरे ती यो दुख सदा रहोगा। मेरा भाई तो छोटा था, लेकिन कोई मेरी खातर नू बोलणिया नहीं बण्या अक ले बेटी, हम बोल लांगे, ठीक है। आज मेरे गेल सब खड़े हैं, लेकिन वा जो टेम थी ना, म्हारे माँ बेटियां गेला मैं एकली कोर्टां में धक्के खाया करती। या हमारे समाज की सच्चाई। और रिश्ते खातर, सुलझेड़ा खातर कोई नहीं आया अक आड़े की आड़े जम्या रह जे। रिश्ता खातर सबने खटिये काटे, ओड़ै छोरा है, ओड़ै छोरा, ओड़ै छोरा। म्हारे गेले देखो, माँ बेटियां गेले के बीत री है। हम कोर्ट कचेरियां में धक्के खावां, म्हारा घर का भी देखां, मैं डांगर ढोर का भी देखां। और इसका मतलब है, सीधा सीधा बोलूंगी कि जोड़निया कोई नहीं है समाज में, टूटण की सबने बाट है, ठीक है। और इस वीडियो के माध्यम तै भी सबने हाथ जोड़ के एक बात और कहूंगी, छाया की टेम चल रही, चुगरदे ब्याह होण लाग रहे हैं। कोई इसी लिखत कोनी होंदी अक किसे बेटी जो थारे घर आओगी, वा बालक जामेगी, छोरा जामेगी, छोरी जामेगी, के करेगी, के नहीं करेगी, वे आगे की बात है। के बेरा थारा भाग तो उसका कोनी, के बेरा उसका भाग तो उसका कोनी, लेकिन यो कोई समाधान नहीं है कि एक दिन तो रंग चाहे तो एक बेटी ने भाई तम घरां ले आए, उसके भीतर में के के है, वा के के सुपने लेके आवे है। मन्ने बेरा मेरे भीतर में के के था। आज तो मैं एक आंसुआं का पुतला हूँ। मेरा पिछले दिनों एक भाई वकील थे, उन्होंने मेरा केस लड़ा था, बल्कि उनका ही एक दिन मेरे पास मैसेज आया कि दर्शना, तू पछाणी नहीं, नाम नहीं लूंगी मैं, भाई पछाणी नहीं भाई, तू उस टाइम पर तो हंसदी खेलदी कली होया करती, आज तू एक आंसुआं पुतला हो रही है। तो वकील साहब, आपने देखी हूँ मैं, भाई मैं के थी, लेकिन आज सोशल मीडिया पर आज भी कुछ लोग इसे हैं, मतलब उन्होंने ला के कि भाई मैं तो खामखा बोल रही हूँ। आज भी मन्ने खुशी है, मेरी आईडी में फैमिली मेंबर जुड़ रहे हैं जिनने मेरा केस लड़ा था, ठीक है। या छोटी सोच है हमारे समाज की, जोड़न कोई नहीं आओगा। टूट दे उसका मतलब बंटवारा करण सारे आ जाए हैं। तो आड़े सी कुछ सारे बड़े छोटे हाथ जोड़ के कहूंगी, थोड़ी कोशिश जोड़न पे करया करो, ठीक है। इतना आसान नहीं होंदा किसे बेटी खातर। अगर भाई वा एक घर में आई है, सपने लेके आई है, अर देखो सासू, ननद, देवर, जेठां के खोट मैं नहीं काढूंगी, जो मन्ने जिया उसमें। मैं नू आकर खुट्टे की, जिसका खुट्टा मजबूत हो ने, उस लुगाई ने कोई नहीं हरा सकता। आज मैं सबूत हूँ। सबसे पहले तो आज मेरा खुट्टा मजबूत है, जो सबके स्यामी बोलण लाग रही हूँ, इतना कुछ होए पाछे भी। और दूसरा फिर परिवार, सारी चीज होया करे है। और जमा अगर घर बिगड़े है तो खुट्टे के कारण बिगड़े है। ब्याह आले दिन तो सारे चोचले कर ले हैं लोग, लेकिन आगे जिद गृहस्थी में हारी बीमारी, दुख तकलीफ आवे ने, जद बेरा पटे है अक भाई हाँ भाई, वे जो फेरे लिए थे उनका निभाना के हुआ है। नहीं तो शुरू शुरू में तो सबने लुगाई अच्छी लाग्या करती, भुंडी किसे ने कोन लगदी। ठीक है, फिलहाल की जो मेरी जिंदगी है, इस जिंदगी पर मैं आऊं तो आज जो मैं आड़े जिंदी जागती खड़ी हूं ने, सिर्फ और सिर्फ मेरी सासू की कूख का कारण। मेरी माँ ने जिस टाइम पे मेरा यो रिश्ता टोया, उस टाइम पे मेरी माँ ने एक के बात कही थी, एक मेरा भणोइया है भाई, हम दोनों बाहण हाँ, एक गाम में ब्याह रखी हाँ, जीता खेड़ी गाम में मैं फिलहाल ब्याह रखी हूँ। मेरा बड़ा भणोइया है, उसका मेरी बड़ी बाहण का ब्याह ने कुल 2 महीने हुए थे, कुल 2 महीने। जिस टाइम में मतलब मेरे जिंदगी में यो तूफान आया था, मेरी बेबे ने आपकी जो शादीशुदा जिंदगी हो ना, वा भी ढंग से कोन जी के देखी। ठीक है, क्योंकि मेरी बेबे ने नू देख्या कि भाई एक तेरी बेबे नू मूसी बैठी है, उसने घर सुथरा मिल रहा है, उसका सारी चीजां की मौज है, लेकिन वा मेरे कान देख देख के, क्योंकि मैं नू बैठी थी ना, वा उसने देख देख के बेचारी आपकी जिंदगी भी कोन जिया करती। मेरा जीजा नू कहंदा, "तेरे घर में के कमी है, खा पी ओढ़ पहर।" लेकिन मेरी बेबे ने अपने आप को मेरी तरफ देख देख के मोस के बिठा लिया था। हम समझ सकां ये चीज जो म्हारे गेल बीती है, अर कोई कोनी समझ सकता। आज कुछ लोग इसे हैं, उस पे भी ताने मारे हैं कि या उस गाम में लेकी। जुग जुग खेड़े बसो उस मेरे जीजे के, बहनोइये के, जो उस गाम में मन्ने ल्याया अर इतना बढ़िया जीवन साथी टोह के दिया मेरे ती। जिस दिन मैं ब्याली आई, उस दिन मेरे घर आले ने मेरे ती एक बात कही थी अर मेरे दिमाग में 70 बात चल रही थी उस दिन। मैं नू करूँ थी, "हे मालिक, या धरती पाट जे अर इसा ए कुछ हो जे ज्यूकर सीता मास में आई थी, क्योंकि मन्ने कोई नू तो है कोनी भाई, मन्ने कोई कमरे में रोक के मेरी माँ बैठाए रखेगी, भाई बैठाए रखेगा।" मैंने जिस टाइम में मेरे सिर पर दूसरी चुन्नी गेरी गई, मैं जाणू मेरे गेल के के बीत्या। सुसाइड भी नहीं कर सकती मैं, सुसाइड करूं तो मेरी माँ ने मारती, इतने दुखां ते पाला। दुनियादारी ते मेरा भरोसा उठ रहा, लेकिन मैं एक पुतला हूँ और मेरे गेल रीत रिवाज होण लग रहे हैं। मेरा आदमी मन्ने ब्याह ल्याया, पहले दिन मेरा आदमी ने मेरे ती एक बात बोली थी, जबकि मन्ने उम्मीद नहीं थी भाई आदमी इतने अच्छे भी होए के। भाई बार बार धन्यवाद करूं मेरी सासू का, तेरी कूख ने सदा सदा थारे चरणां की धूल बन के रहूंगी मैं। तेरी कूख जिसी कूख मैंने देखी नहीं, इसी कूख तो मेरी माँ की भी कोनी जिसी भाई मेरी सासू की है। मेरे घर आले ने मेरे ती एक बात बोली, मेरे दिमाग में करा के के चालण लाग रहा, कदे यो भी कुकर लिकड़ेगा, के होगा, कदे यो तन्ने रोज नुए उलाहने दे दे मारे, कदे तेरे के होगा, के मतलब बहुत चाल है मेरे दिमाग में। मेरे घर आले ने मेरा नू हाथ पकड़ के एक बात कही थी,